ना परिवार नाई कोनो रिश्तेदार हो हमारा लगता ई छौड़ी के यार हो ना परिवार नाई कोनो रिश्तेदार हो हमारा लगता ई छौड़ी के यार हो। अरे होई देखो अरे होई देखो ओढ़नी तान के सुतावता। अरे होई देखो गाई बारावा बुलावता। आजकल के लइकिन के फैशन हो गइल बा एकनी के प्यार स्कूलिए में भइल बा। आजकल के लइकिन के फैशन हो गइल बा एकनी के प्यार स्कूलिए में भइल बा। अरे हऊ देखो अरे हऊ देखो ठंडा में अंडा ई खियावता। अरे हऊ देखो दाई बारावा बोलावता। अरे हऊ देखो आजकल के कार में